रिकॉर्डिंग स्टूडियो नागलोई दिल्ली। राजभर घराना के हम हई ए बाबू बुझा न ऐसा न लड़की हो जवन मनवा में बात तोहरा बोला हो ए बाबू बुझा न ऐसा न लड़की हो जवन मनवा में बात तोहरा बोला हो कुछ करा न हमसे सरा अरे सारा हमके बुझा न ऐसा न लड़की राजभर घराना के हम हई हमके बुझा न ऐसा न लड़की राजभर घराना के हम हई राजभर घराना के हम हई म्यूजिक बाय अनोखा जी। राजभर घराना के हम हई पूरा यूपी बिहार में चर्चा बा राजभर जी के नाम चलाता राजभर जी के नाम चलाता पूरा यूपी बिहार में चर्चा बा राजभर जी के नाम चलाता शासन पर शासन सगरो रोक दी अरे रोक दी हमके बुझा न ऐसा न लड़की राजभर घराना के हम हई हमके बुझा न ऐसा न लड़की राजभर घराना के हम हई राजभर घराना के हम हई राजभर घराना के हम हई निम्पा राज के ऐसा न जाना तारा का राजभर जी के तू पहचाना तारा का राजभर जी के तू पहचाना तारा का निम्पा राज के ऐसा न जाना तारा का राजभर जी के तू पहचाना तारा का पूरा जिला में चालत नाम बा अरे नाम बा हमके बुझा न ऐसा न लड़की राजभर घराना के हम हई हमके बुझा न ऐसा न लड़की राजभर घराना के हम हई।